यादव, यादव भाया बराती, यादव रे भाया, ए भिया। असे प्रकारे ते बाबा सरशी कोळारे कोठारी माई, यानी जगदंबा सेवालाल महाराजेन हाक मारीच। हावनी। कोणी काही, हा, आणि हाक मारन ताळीन काही कीच बाबा, ए शिव्या, म्हणजे वातेच। हावनी। कोणी काही हॅलो, हॅलो। भक्ती करणू लागच। हावनी। हो, भक्ती करणू लागच। भक्ती बिना उद्धार छेई। सेवालाल महाराज भक्ती करे नकामो छेनी। हा, हा। आपण भक्ती लार लागरेचा। वा। हा, वो भक्ती लार लागे कोनी? कोनी नी महाराज। जबरीती भक्ती लार लागरेचा, आपण भक्ती मळेवाळ छेनी। हा, हा। कोनी काही? हा। करन ताई, वो जो भक्ती का मळरी कोनी? हा, हा। ती आजेर पिढी कोई अलग छ, पिढी कोई अलग। अरे आणि धनेती धन बिघडी तरुण पिढी रे भिया, तरुण पिढी कदर कदम जाय बाबारी। धनेती धन बिघडी तरुण पिढी रे। वा भाई वा वा। अनु। ए, फुले बरं पिसा मांगा घडी घडी रे। आचर का थानुच छ काई? मारी काकी, दादी, फुफी। हा? असोच छ? वा, वा। नी मामा? हा, हा। आवडी कडक टोपी घाल मेलो छी तू। हा। हा, वा। हा। हा। मोठो डिग्र्या बडा। हा, खेते ओवडी दोपळ कॉलेजेन मेलच। हा। हा, काही शाळा शिकरो एकच मार बेटा। हावनी। कोनी का? वा। हा, हा, पिसा मागू करत घडी घडी कशी? हा। वन कळेनी काय फी तो भरणार मार पप्पा टाइम। हावनी। हा? कोनी काही? हा, हा। घडी पिसा म्हणजे पिसा काय साबण खावत काय? हाव रे। मार काका सरीको ST driver छ। हाव। पिसान काही घाटो छेनी। हा, हा। मार बाप रातन केर नाकू। हा, पोतो भरेच आपणे मामा कन। हाव। असे प्रकारे ती, हा? हा। हाव। आणि वतरात तो छोरी। गुड्डी। हा। आपणे समाजेर वात करू छु मा। हाव। आपणे समाज साटा तोड तोडन हरगो, साटार पिसा बेटी बेटा लगा रे, बेटी बेटा खपत बियर बारे जानते। हाव नी। डिग्र्या तुटे जब। कोनी काही? हा। काय काय धनेती धन बिघडी तरुण पिढी रे। ए, बाळे हुते बाबा मेले पाले देना। मोठो ऑफिसर बनर आए घरे ना। वा भाई वा। चार पाच सत्या, चार पाच दोस्त, नंबर एक मित्र, वा, वा। बियर बारे मा दहन पडे रे भिया। आता असे प्रकारे ती शाळा शिकरेच आजर समाज। हा। हाऊ शिक्षण देर हम कोशिश करेचा, ये कोकणीन कमीत कमी 10-12 वणा आवगो। हाव नी। ज्ञानेर शिकायेर कोशिश कीदो पण मामा। हाव, बकळ लक्ष तर नाको तो। दुर्लभ छ दुर्लभ। हाव रे। हाई असो तमाशा मांडे तो सारी रात उठन जायनी कोई। हा। पण येती काई येवाळो छ? काई नी महाराज। खरंच आहे। हा। मार दादा मन खेते माईतीच को, बेटा तू भजन आचे करेस बे। वा, वा, वा। भली केलागो पब्लिक उठन चले जाय, पण केलागो। हा। भजन आचे करस का कर? हा। ती आत्मा चलेगी छे, आत्मा कधीतरी लारा दुःखी न रेणो। हाव नी। पण आप तमच सदरे देरे कोनी तो हम आचे भजन काई कर? हाव। हा? हा, तो हमार दादी सारूच हम भाई काई आचे वो सदर रे कोनी, तो सदर रे कोनी। भजन्या, भजन्या वचका करेर छोड दिने, पण तो माने मग काई फळो असो बाप। हा। वाटी खादे जो कोण कते तो दम पकडर जरा जुरी। हा। हा? कोनी काई? असे प्रकारे ती आपलो समाज लार पडो छ। हा। बाकी समाजेम देखो विद्वान लोक छ। हा रे। चांदा डगरगे चांदा। वा, वा। आपण चिंतुरेन जारे छा, हम कत चलेगे छा, चांदा केरे छा। हाव नी, आपण ते छोडन जारे छे ती आपण जारे छा एवढी पण। कोनी काई? हा। असे प्रकारे ती, हा, उद्धार येवाळो छेनी, येवाळो। ते आणि आजी आपण काई केच? हे उठ परभाती आली देवे नर हात जोड्या। हसुरी धार। वा भाई वा, नगाड्या। उठ परभाती आली देवे नर हात जोड्या। वा भाई। आंकी माई चाल लागया हसुरी धार। छेनी भाटी पेटेमा चक्कर छान पडी रे। ए भजने बद्दल भोपा सोमा राठोडी मारो दादा, ए मारे, हा, ओ मार दादार मोठ छोरी मार फुपी, ए मार फुपी सामुती, एकेमेक पाचक छ ना, एक तकारी। मोठ गती तकारी जो तो। हा, हा। हा? अरे सवार लिस्ट लेवाळो तमार तम कुणसे फिकिरेम छो? पूर्ण लिस्ट। एक ठोकाती झाणू। वा, वा। हा। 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 कुणा? हा, पुंगळ्यावाळी हमार फुपी इनोरे सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। अंबादास बंडू चव्हाण। हा, ए हमार दादारो पोतो, हमारे फुपीरो छोरा, हा, एरे सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। अच्छा भाई, आणि मार काई कन्फ्युज हो, काई पिसा खडे की मार हाते मार बडा को। अरे आवरे तो आर बडा बडा। आ तो टेंजर प्रक्रिया। हा, हा, हा। हा। कोनी काई? हा। करन ताई केच। धनती धन बिगाडी तरुण पिढी रे। इतिहास। बाप घरे माई जना बेटा भारत देश। बापेरो रहते कोई इतिहास। बाप घरे माई जना बेटा भारत देश। आबेरा बेटा गोडीना लगाव बीडी रे, लगाव बीडी। आंगडी जमानो कसो येतो महाराज? महाराज। अरुण महाराज, म तमेन खूप दनेती ओळखूचू। हा। हा, आपण नंदगामे भेट हुई ती। वा, वा। खूप। हा। हा। हा, केन वता लगत। अब जसे दुसरी वेळी रुटीन काढायचो नी। हा। हा, का आता सारी रात काढे जामे ना। वा, वा, मोठ रात पडी नी। रात काढा तू बे जायस मग तोन केस होय आती जावाज नी कोकण। हा रे। हा, करन ताणी हे भजने बद्दल तू बादे वाटल्यास 21 रुपया दे। तोन पूर्ण जीवन चरित्र केन जावचा। हा, कमी आवडता उतरा महाराज। चरित्र गावाचा विषय छे। हा, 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 काचा, काचा। पण आप जसे पुरुष किंवा विषय चाललो तो विषय। अरे तू एवढी डिग्री आपण पिसाला अंदाज लो। करन ताणी, होय, अलाउन्सिंग करून कोणतरी 21 रुपया कर। हा, हे भजने बद्दल। फरक पडेवाळो छ, हा। काई फरक पडेवाळो छेनी। हा। देणार बाप घरेन बेस। हा। जना बाप जर घरेम रो तो बेटा भारती माई जार हिम्मत कोनी हुई मार। वा, वा, वा। हुई काई हिम्मत? अब काई? अब देख रे जारी से काय के येत? हा। हो। हा, भाई, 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 पकडन देतो कपडा दुको, ये फुफा। हा, ये भजने बद्दल आई हुई भेट, हमारो फुफा सीताराम जाधव, राशेंद कांदा, ये मार फुफा सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, बेटा मंडळी सामती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। कोनी काई, एवढी ती गातो गातो जाऊ छू। हा। गातो रे जाय मारो। तुझे फर्जोनी वडी से फरना अजून एका। हाव। हाव। कोनी काई, कारण काय, धनाची दाना बिगाडी तरुण पिढी रे। कारण ये भजने बद्दल, हाव, आई हुई भेट। वा, वा। संतोष आडे राहणार इटोली, हमारे फुफा, ये हमारे फुफा सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आणि हा, बबन रतन राठोडी हमारो काका, ये याडीरो मोटो बेटा, ये सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अब जाऊं तरी कते ताणी ओवडी? हाव। आज तू एवढी आजो घडा। आर घर लगार लांब एक या बात आऊचू, ओवडी नाचतो तान म्हटलं तू। हाव, हाव। मार गोडाम घणो दम छ रे। हाव नी। प्युअर दुधे पर गोडाच काय खेकडे माचळी पर समजो काय तू? हा, हा। हा, हा। हाव। हा, विठ्ठल बाला राठोड, ए डोकरी चोरा, एरे सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। गडगे धनाची दाना बिगाडी तरुण पिढी रे। शिळी बाटी खाना कमाए माडी रे, कमाए माडी। हो, हो, हो। असे प्रकारे ती। वा, वा। कोनी काई? हा। शिळी बाटी खादे। हा, हा। हा, दिले बापेरे कनाई रुमाल कोनी मळो। हाव रे। फाटे कपडा। हाव नी। आणि फाटे कपडा ती काम करून आवडी आवडी माडी घडायचं महाराज। वा, वा, वा। काय कारण हे भजनेबद्दल आई हुई भेट। हा, कायराबाई बबन चव्हाण। आणि हमार तिसरे नंबरेर हमार फुफी, हा। हमार फुफी सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, तुळशीराम तुकाराम जाधव, ये, हा। धन्य ते काय केल बाबा। हा, हा। के दिने, वा। उडत असे जग, देख विना डोळा। म्हणून निकळू आहेत असे। डोळा आरो छ रे। हाव, हाव। कोनी काई? वा। पण कना आपणेन मळेवाळो छ। हाव नी। कोनी काई एरो मेळ छे, एरो मेळ। ए, आणि ए, भजन गे, कदा नाही आजो, या, ए, ना, तारो, ए। कदा नाही आजो, या, ए, तारो। अरे, पण मोबाईल जमा करतो, पाच लिहून तारे कधी त्वारेच करणार का? हा, मोबाईल भजन बोले छे करा, हमारे फुफा सामती 11 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काय काय, एखादा नाही आजो, या, या, रा, तारो, या, या, रा, तारो, या, या। एखादा नाही आजो, या, या, रा, तारो। आई हुई भेट नंदाबाई, हा, नंदाबाई बंडू चव्हाण। हा, ए मार दादीर 2 नंबरेर छोरी मार फुफी, ए मार फुफी सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, बेटी मुलीसाठी आशीर्वाद। वरपर धासरेचा राजा। हा। मार टांगेन घोळा होगे। अरे बापरे। हा, कल्पेश रमेश पवार। हा, वा। काजीदरा तांडा। वा, वा। आणि पृथ्वीराज बबन चव्हाण। हा, ए मार दादीर पोत, ए मार भाई सामती सुद्धा 51 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बरं, बरं। बोल, बोल। हरी नामेती करी कलेगे तरण। माया नदीरो पुरस्कारो भरण। माया नदी बनावटी बधाए रे तरण। हा, जनाबाई। हा, जनाबाई सीताराम जाधव, ए हमारे फुफी सामती सुद्धा 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। राशन दुकानदारणीचे मोठी मोठी मोठे भाजन देवाळ साहेब काई छेनी, काई कारण हे जीवनेर जर उद्धार करे तो सोपा साधन छ। संत कह दिले नाम कीर्तन साधन पै सोपे। बापे धनवान। न लागती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा। नारायण, नारायण। हा, नारायण कन आवाळ। हा, अब नारायण कन आव दनात्मे। तू नाचील। नारायण। एवढी एवढी नारायण। नाची। मार दादी चले की तू चले जाय, नारायण आहे काय? हा। आणि नारायण आबच बोलाला। हा। हा। जेर जो कोण बोलावा, जेर जो कोण? बोला हे राम। वा भाई वा वा। येमा काई किलो चोरी, मिटगी मारी। नका छेडा साधुरो पगार रे। हा, ते भजनेबद्दल आई हुई भेट रामराव मंगू पवार, राहणार पुंगळा तांडा, ए मारे फुफा सामुती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। 150 रुपया होतो ते खिशेम घालले झाले जाऊ पेट्रोल पेन पड। तारो टाइम वेगो कत? नाही, टाइमेर बंधन छ। हा। टाइम वेगो, लक्ष्मण रेषा वलांडेर छेनी। हा, हा। कोणी काय यात्रा बोलतो ह्यो मारे कार्यक्रम आता मग पूर्ण राम। हा, हा। कोणी काय मारे पुरता कार्यक्रम समाप्त करू तू। यादो, यादो भाया बोराची, यादो भाया।